हेलो फ्रेंड्स, उतर हुआ लोग के स्वागत बा हमारे छोटा सा मिनी ब्लॉक में। आज हम आइल बनी अपना मैरा गाँव के शिव मंदिर में जल ढारे। आज सावन के दूसरा सोमवारी है। तो रउआ लो तो सब लोग अपना काम में व्यस्त होके हम रउआ लो तो जल ढारे ना, ताकि सब लोग काम में बिजी बा। तो सोचने के रउआ लोग के दर्शन ही करा दी। देखी ई रहल हमनी के मैरा गाँव के शिव मंदिर। देखी कैसन लोकेशन बा ई बताई। और ई रहल हमनी के पोखरा। देखी भैंस नहा तारी सन, काहे कि आदमी तो अभी नहाई ना, काहे कि पानी कम बा, जैसे तले भैंस ही नहाती। देखिए सावन के दूसरा सोमवारी है तो लोग आइल बा, बहुत भीड़ बा। देखिए सब लोग जल ढार के निकलता। हम सोचने के लोग के दर्शन करा दी, ताकि सब लोग काम में व्यस्त होके रउआ लोग के टाइम मिली ना जल ढारे के। तो सोचने के रउआ लोग के हम दर्शन ही करा दी। तो रउआ लोग इनका के दर्शन करके जौन मांगे कब मांग लिया, कुछ हमरो खातिर मांग लें लोग। अंदर सब लोग जल ढारता। तरवा लोग के कैसन लागल ली हमार छोटा सा ब्लॉग, रउआ लोग जरूर बताएं और हमरा के सपोर्ट करें लोग। जय श्री राम, हर हर महादेव।